सुनी भैया आज सुनाई पेट्रोल चलीसा हो। कि अरे सुनी भैया आज सुनाई पेट्रोल चलीसा हो। दमवा सुन के ये भैया सबके खराब भइल बा दिशा हो। हाँ तो भैया लोग पेट्रोल बहुते तरक्की करता। आटा चाउर के विकास नइखे होत, बाकी पेट्रोल के पूछबे मत करी। इ तो रात दूना आ दिन चौगुना विकास करता। इ पेट्रोल के दाम सुन के नु बिना पियले नाशा हो जाता, देह घूमते रहता। आगे बड़ी समस्या बा, सुनी सभे। शतक बना के पेट्रोल बाबा अभियो क्रीज पर खेलत आवे। यारे शतक बना के पेट्रोल बाबा अभियो क्रीज पर खेलत आवे। आ करुआ तेल भी कम नइखे, दोहरा शतक मार के आगे निकलत आवे। हाँ तो धोनी भैया सचिन भैया शतक मार के संन्यास ले लिहलू, बाकी पेट्रोल सारावा ना आउटे होता ना संन्यासे लेता। इ तो पेट्रोल लागता वीरेंद्र सहवाग के भी रिकॉर्ड तोड़ दी। बाकी करुओ तेल भी कम नइखे। इ तो रोहित शर्मा जैसन दोहरा पर दोहरा शतक मारता। अगर इ पेट्रोल यही विस्फोटक बल्लेबाजी करी नु तो एक दिन देश में तो विस्फोट होइए जाई। आगे तो और बड़का समस्या बा, तनी ध्यान से सुनी लो। अरे कैसे जाई ये भैया अपना हम ससुरारी। कि अरे कैसे जाई ये भैया हम अपना ससुरारी। तेल डलवावे के पैसों नइखे, मुँह से आवता गाड़ी। हाँ तो भैया लोग रोज हमार साली फोन करके मिले खातिर ससुरारी बोलावतारी। कहतारी के जौन दहेजवा में गड़िया मिलल रहे उहे लेके चल आई, एक बार ससुरारी घूम जाई। फोन पर कहतारी कि जीजा जी आई चुमा पर चुमा देम। बाकी हम कैसे बताई ये भैया लोग कि उनकर चुमा के फेरा में हमार बीमा हो जाई।